पटना सिटी के अंदर भाई साहब एगो 500 साल पुराना शिव मंदिर मिलल बा। ये शिव मंदिर की कहानी सुनबाने आपके रोंगटा खड़ा हो जाए। चला एक पहले अगर आप लोग हमारे यूट्यूब चैनल पे नए आवा या हमारे चैनल के सब्सक्राइब करा, वीडियो को लाइक करा। चला पूरी कहानी विस्तार से बता देखला भाई साहब। जैसे कि आप लोगों को पता बा जो हिंदुस्तान धरती बा इस सनातनी धरती बा। एमन भाई साहब जगह जगह सनातन धर्म के कहीं न कहीं से अवशेष मिलल करेला। जैसे कि आप लोग जानत हुआ भाई साहब पटना में एगो ऐसा जगह रही कि जहाँ कुछ लोग कब्जा कर रहे जगह के ऊपर से कंकड़ पत्थर कूड़ा कचरा से दबोले रहने। लेकिन भाई साहब अचानक बात का होले कि उमन से कहीं से इतना बड़ा छिद्र खुल जाला और कुछ लोग देखे लेने के अंदर कुछ शिवलिंग जैसन आकार के चीज दिखाई दे रहा बा। ये भाई साहब लोग बता रहा बाटे कि जो शिवलिंग बा 500 साल पुराना बा। जैसे कि आप लोग सोशल मीडिया में हर जगह शिवलिंग के देखत होगा। बगल में स्क्रीनशॉट दे दे, आप लोग देख लिया। फिलहाल में एक दर्शन यही से कला हम आपके भाई साहब बता देना चाहते कि इस शिवलिंग के लोग कब्जौले रहलन है, दबौले रहलन है। लेकिन जब यहाँ पर ढेर से खुलासा होला कि यार ये तो अंदर में शिवलिंग बा, तो लोग भैया एकदम से खोल के ओके तोड़ ताड़ के अंदर घुसेला। अंदर भाई साहब एक शिवलिंग ना कई सारा शिवलिंग देखे मिले नहीं। इतना विशाल का इतना बड़ बड़ शिवलिंग देखे मिले नहीं, जैसे प्रूफ हो जाला कि यहाँ पर आज को नवाय ना बहुत ही पुराना 500 साल पुराना मंदिर बा। भाई साहब ओकरे लिए वहां पर धड़ाधड़ तुरंत प्रशासन उशासन आ जाला और वहां पब्लिक के कंट्रोल करेला। कहीं भाई साहब आप लोग जानते हैं कि लोग जो न जब पहुंचे लन जब देखे लन तो वह भाई सब पूजा पाठ का हुजूम लग जाला। इसमें कहानी वहाँ ई बा कि वह प्रशासन लग गया बा कि कोनो तरह के दिक्कत ना हो, कोनो तरह विवाद ना होके। कहीं से भाई साहब वहाँ इस समय इतनी जनता होती हो, सब लोग दर्शन कर चाहत बा। बहुत ही पुराना धार्मिक शिव मंदिर के जहाँ पे इतना बड़ा शिवलिंग बा। आपके बारे में एक जानकारी रहल कि ना नीचे कमेंट करा। अगर आप लोग यार हमारे यूट्यूब चैनल पे नया आवा या चैनल के सब्सक्राइब करा, वीडियो को लाइक करा। हम मिलते अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, बाय, प्रणाम, हर हर महादेव, जय श्री राम।